प्रयाग क्वीन। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, संगवारी देखे रहे सधौरी के वीडियो आप मन ह, ओकर बाद हमन खाना खाए ल चल दे रहेन सीधा। त संगवारी हो, ये सधौरी के बाद के वीडियो हे। संगवारी, सधौरी के दिन, मतलब 15 अगस्त के दिन म मोर बाबू रुद्रू के जन्मदिन रथे, ओला कइसे भूल सकथों मैं हा? ओकरे लिए खास कर तो आए रहेंव, सधौरी के लिए आए रहेंव संगवारी। फिर खाना वाना खा के हमन शाम कर मंदिर चल देन। अउ एला देखो पुचकी ला, मंदिर म ना भगवान मन ला देख के अइसे भोकवा गे रिहिस, एकदम ध्यान से देखत रिहिस हे कि का का बने हे। तो चलो संगवारी, मोर रुद्रू के बर्थडे मनाबो, तो चलो वीडियो ला शुरुआत करथन। अबे देखो ओकर नौटंकी चालू हो गे। आज काकर बर्थडे? मोर बर्थडे। मोर बर्थडे। त संगवारी देखो, एकरा सब कोई सकला गे हवे, अउ एकदम मस्त अभी ना सब कोई इकट्ठा हो गे ना। बाबू के ना हमन हा बर्थडे मनाबो, एकरा बेबी शॉवर लिखाए, हैप्पी बर्थडे नहीं लिखाए, लेकिन एकरा रेडी होए, देख ना वहाँ लइका मन ला चमकात हे, केक ला मत छुओ अइसे कहिके, मिहिच्चो कहात हे आज तो पूरा दिन। एज यूजुअल सब कोई आरती करिस संगवारी, लाइन से हमर बर्थडे में काकरो भी रहे, लाइन से सब कोई पूरा खानदान के मन ह एक एक करके आरती करही अउ ओला सगुन दिही, गिफ्ट दिही। त देखो रुद्राक्ष कइसे अपन गिफ्ट मन ला एक तीर म रखत जाथे भाई। वो तो मतलब कोई भी, मतलब जइसे ओला दू तीन झन मन अइसे पइसा धरा के चालू करिस ना, तहन वो जान गे रिहिस कि मोला सब कोई पइसा धरा बर हे, तहन वो अपन हाथ ला आगू कर देवत रिहिस हे बे कि दे, अइसे कहिके पहिली ले समझदार हो गे हे लइका ह। ए रुद्राक्ष के चाची, ए चाचा कहाँ हे? ए रुद्राक्ष के चाची, ए चाचा कहाँ हे? रुद्रू के चाचा चाची मन ह संगवारी ओकर बर चप्पल लेके आए रिहिस हे बे, तो मस्त वाला, तो ओला पहिनात रिहिस हे बे, तुरंत नगद म पहिना दिस, ए ले पहिन अइसे कहिके। अउ मम्मी मन शायद भी जूता लाए रिहिस हे बे मस्त वाला। अउ संगवारी हो, एकरा ना, रुद्रू के गोड़ में, ओला तो मतलब कुछ भी नवा चीज ला के देबे ना, त पहिने बर ज्यादा एक्साइटमेंट रथे, तुरंत, मतलब तुरंत बोलथे ओहा। अउ एकरा देखो, धीरे धीरे ओकर बैंक बैलेंस, मतलब पइसा जमा होत जाथे। फिर सब कोई एक एक करके आरती करिस संगवारी हो, मैं तो आखिरी म करे हवो। अउ मैं सब जगह वॉइस ओवर एकर सेती करत हवो, काबर कि पूरा बैकग्राउंड म गाना चलत रहिस हे संगवारी, इतना मस्त माहौल रहिस हे, लेकिन मोला पूरा वॉइस ओवर करे ल पड़त हे बे। अउ देखना, पइसा ल धर धर के सीधा लगातार जमा करत हे ओहा। कतना होशियार हो गे नहीं भगवान, का बता। अउ फिर मोला मिल गे ओला चॉकलेट संगवारी हो, अउ देखो, लेकिन चॉकलेट ला भी साइड में रख दिस, बाद में खाऊं कहिके। देखो ना, देखो ना, हाथ ला पहिली ले आगू म रख दे कि सीधा पइसा ल धराए मत, सीधा मोर हाथ म दे कहिके। सबके आरती करे के बाद अब अइसे मोर आरती करे के बारी। देखना गिफ्ट ल कइसे टप टप धरत हे, मतलब आज के दिन मोरेच ए कहात हे बे, जो भी हे सब मोरेच ए कहात टप टप धरत जाथे संग। ओकर बाद अइसे, आरती के बाद केक कटिंग के बारी, तो एकरा हम थोड़ा सा सिनेमेटिक लेत रहे हवन केक के। तो देख सकथो संगवारी हो, सिंपल सोबर केक कइसे दिखत हे कमेंट करके बताहू। अउ चलो सब कोई अच्छा बच्चे की तरह मोर बाबू ला हैप्पी बर्थडे विश कर दो कमेंट मा। अउ अब चलो संगवारी हो केक काटबो, तो सब कोई हैप्पी बर्थडे टू you गाना गाओ एक साथ। चलो ठीक है, तो देख केक कटिंग होने वाला है। संगवारी हो, ये जो कैंडल, मतलब जो भी एला बोलथे, नहीं जानो, केक में खोसे जेकर से चिंगारी निकलथे, वो अच्छा नहीं रहे, हार्मफुल रथे हेल्थ के लिए। ऐसे करके केक में नहीं गोभ के ओला मैं हा डब्बा में से गोभत रहे हो संगवारी हो। अउ ना माचिस के का ही बताओ संगवारी, दो तीन ठन माचिस जलाओ, जलबे नहीं करिस हेबे, घेरी बेरी बुझात जात रहिस हेबे। तहन ले देख के मोर भाई हा दिमाग लगाइस करके, लड़का मन कर दिमाग रथे ना, अउ कोन कथे टूरी मन आग लगाए में एक्सपर्ट रथे, टूरा मन रथे भाई। देख मोर भाई जला डरिस हेबे। Happy birthday to you, आहा, happy birthday to you, आहा, happy birthday to you। अतना चिल्लात रहे, "बाबू ले सुन ना बाबू, ए बाबू सुन ना, ए बाबू सुन ना।" सुनबे ही नहीं करत रहिस, इतना भाव खात रहिस, आज ओकरे दिन जो रहिस हेबे। अउ खैर, हमर मन के मकसद पूरा हो गए, हम सबके मकसद एक ही रहिस हे, केक खाना। झिम टपाक डम डम, तो नाश्ता मिल गए। टाटा संगवारी, आज के वीडियो ल अतके दूरिहा रखथन, मिलबो आप मन ला नया वीडियो में, तब तक के लिए टाटा। बर्थडे सिरा गे, वीडियो घलोक सिरा गे, टाटा।